मूंखे इश्क उथार ओच तो मतियूं ॾींदे लोक खे चरी आऊं थियासि पधर पट पयासि मुंहिंजो सतुर सिक विञायो या अल्लाह या रहमान या रहीम या करीम रब ओ मुंहिंजा मौला अॼु को साईं फ़कीर ग़ुलाम रसूल मंगी साईं जो डॉक्टर अब्दुल रहीम साईं अमीर अली मंगी साईं फ़कीर मोहम्मद मंगी साईं जो अॼु को ख़ैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा ओ मौला सलवात जे सदके मोहम्मद आले मोहम्मद जे सदके साईं ग़ुलाम रसूल मंगी साईं खे साईं जे सभिनी भाइरनि खे साईं जे भाइटनि खे मरहूम ADPP साईं जे बचड़नि पुटनि खे क़यामत ताईं आबाद फरमा ओ मौला हिननि जे रोज़ी रिज़्क़ में बरकतूं गंज गंज अता फरमा ओ मौला हिननि जा क़यामत ताईं सजण साम्हूं कजा ऐं दुश्मन दूर फरमा मौला रब तुंहिंजो वाइदो थियल आहे त मुंहिंजे महबूब ते सलवात पढ़ी दुआ घुरो क़बूल कंदो मां रब तुंहिंजो वाइदो सचो सचे महबूब जो वास्तो थिए साईं मोहम्मद हाशिम सियाल साईं खे मौजज़े सां नौकरी अता फरमा ग़ुलाम मोहम्मद सियाल साईं साईं जे बचड़नि खे अमड़नि न्याणियुनि खे क़यामत ताईं आबाद फरमा ओ मुंहिंजा अल्लाह अॼु जेके बि दुआ में वेठा आहियूं अॼु असां सभिनी जो बेड़ो तार मुश्ताक फ़कीर मंगी साईं खे ग़ुलाम नबी मंगी साईं खे कामरेड शफ़ीक साईं खे हिननि जे बचड़नि खे शान फ़कीर हाजन साईं पावर साईं खे हिन जे बचड़नि खे आबाद फरमा रब जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा बे औलादनि खे औलाद अता फरमा बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा हर शिया सुन्नी मोमिन जे घर में लख सलवातूं पढ़ियूं वञनि या दुआ क़बूल फरमा महबूब जी सारी उम्मत खे फ़िरके वारियत खां बचा इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी